तो संगवारी हो, आमा दिस ते लड़की पसंद आइस कि नहीं आइस आप मन ला? हैं? अभी लड़की के मुंह से नहीं देखे ना हम तो। देखते हो कि तुम्हारा हो कि नहीं अभी तक। चिमार तो भैया वाला। संगवारी हो, हमन आ गे हन शादी घर ले, अउ अभी आ गे हन नागेश प्रिया मन के घर में। तो अभी पहुँचे हन, 12 बज गे हे संगवारी हो। अउ ये किशन भाई भी बनात हे वीडियो ह। तो अब ये आज के रात हमन यहीं रुकने वाला हन, है ना संगवारी? हाँ संगवारी। अउ कौन कौन हे? हमन आ गे हन, का बोलथे, का का नाम हे, जम्मो भी भुला गे। बस ऐसने स्टैंड में रखो। ओए देखो संगवारी हो, ये हरे प्रिया, एकरे मन घर आन हमन। करिया करिया दिखा संगवारी हो। हाँ, अब मुँह कान धोके मिलथन। वो चख के देखना, ये देख। तो संगवारी हो, अभी सब झन सकलान एक साथ। एदे मन पिछवाए रहिस, तेकर वजह से। जाना तो मोबाइल ला घुमावे। ऐसे पकड़े तो मोबाइल ला घुमाई कि देख, देख। ऐसे वो प्रेमी, ऐसे बनात रहिस, ऐसे। मोर मुँह दिखत कि नहीं दिखत? मोर मुँह दिखत कि नहीं दिखत? ए दे। आई, मैं कैसे घुमा सकता है? मैं मोबाइल घुमा रहा हूँ। घुमा रहा हूँ, तो मुँह दिखाऊँ कैसे? बड़े दिखत हो? बड़े दिखत हे? अरे, ऐसे करना, ऐसे करना, ऐसा बोल के बस काम करत। तो संगवारी हो, हमन ऐसे प्रैक्टिस करत हन, एक जगह देख क्या हन त। सब ह घुमा घुमा के देखत हे, कैसे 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 घूमथे, कहिके काकरो से नहीं बन पाते। और सब बन ले, देखो गाइस, ये दी। का धर के आके सुते हैं? लड़की पसंद आ गई, लड़की पसंद आ गई हमन ला। तो संगवारी हो, आमा दिस ते लड़की पसंद आइस कि नहीं आइस आप मन ला? हैं? अभी लड़की के मुंह से नहीं देखे ना हम तो। आई, आमा धर लिस लेकिन लड़की के मुंह नहीं देखे, मोला लड़की पसंद आ गई। ऐसे, ऐसे दे तो, काटा नहीं। काटा नहीं दे तो। ते हो? थक गए? हैं? मुँह कान तो तक ठीक लगे। तो संगवारी हो, सुबह हो गए, हमन नहा धो के तैयार हो गए हन अउ खाना वाना बनाए हे प्रिया बहन ह। तो अभी हमन जात हन खाना खाए बर। नहीं ना संगवारी हो, लबरा झूठ बोलत। ये देखो मस्त, यहीं पे पानी वानी है। कैसे करथे ऐसे? तो संगवारी हो, ये पहली से आगे है। तोरा सन आदमी ला तू ही कुआं में बोर देना चाहिए। है ना? तो अभी हमन खाना खाबो संगवारी हो। भात खाबो गा हमन। घर के हरे अभी नहीं। फोकट मा, अभी देखो, जेकर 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 गाना रील्स स्क्रॉल में आगे, वही सॉन्ग में बनही। तो ठीक है। घर निकले से पहली संगवारी हो, हमन करे हन दो चार ठो रील शूट। देख सकथो आप मन हा, हमर मन के रील शूट होवत हे अउ किशन भाई हा शूट करत हे कुछ डिफरेंट तरीका से। अउ ये सब रील्स आप मन ला हमर इंस्टाग्राम, यूट्यूब में देखे बर मिल जही, मतलब हमन वही में अपलोड करबो ये रील मन ला हमर मन के आईडी में, तो आप मन जरूर जाके देखो अउ कैसे बने हे कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, अब का बोलथे, शादी वादी तो हमन मना डले ना, हो गे हमर मन के घर जाए के बेरा। तो वहाती सगा मन तो निकलिस गे जाए बर, दिखाथो आप मन ला। तो संगवारी हो, अब कब मिलहू? अब कल मिलबो, कल। हैं? कल आबो, कल। अब तुमन तो रायपुर में रहिथो, मिलना जुलना तो रोज होही। हाँ, रायपुर में रहिथे, लेकिन मोला खुदे ल नहीं पता रहिस कि हमन रायपुर में रहिथे कि। चलो ठीक है, मिलबो, फोन वोन लगाना। ठीक है। 12 बजे उठवा के बनावत। फोन वोन लगाहू अउ फिर मिलबो। तो संगवारी हो, रायपुर आहू। गर्मा संगवारी। हाँ, हाँ, बिल्कुल। रायपुर आहू, मिलहू रायपुर में। अच्छा लगिस आप मन से मिल के। फुल एंजॉय, फुल एंजॉय। देखते थे कि तुम्हारा हो कि नहीं अभी तक। चिमार तो भैया वाला। ठीक है, मिलबो, ठीक है, रायपुर आऊँ। तो फाइनली हमन घर जाए बर निकल गेन संगवारी हो। बहुत अच्छा लगिस हे रागेश प्रिया अउ किशन भाई से मिलके, ओमन बहुत अच्छा खातिरदारी करिस हे। बहुत बहुत धन्यवाद भाई मन के। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू, अउ हमर नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू।